स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के युवा स्टार अभिनेता प्रदीप पांडे चिंटू की ओर से। आप लोग के बता दी कि प्रदीप पांडे चिंटू के बहुत ही शानदार और ज़बरदस्त फिल्म बा, जौना फिल्म के नाम बा प्रेम गीत। ई फिल्म के बहुत ही शानदार और ज़बरदस्त वीडियो गाना आप लोग के बीच में आवे वाला बा, जौना गाना के नाम बा लगा के गरियाइब। ये गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। और ई गाना के लेके आप लोग खातिर खुशखबरी बा। आप लोग के बता दी कि ई गाना के रिलीज डेट और टाइम भी कंफर्म हो गईल बा। ई गाना के गौले बाड़े अभिषेक सिंह जी और नीतू श्री जी। आप लोग के बता दी कि ई गाना के काल यानी 19 सितंबर सुबह 6 बजे वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से फुल वीडियो में रिलीज कर देहल जाई, जौना के आप लोग जाके देख सके। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बाकी वीडियो आप लोग के पसंद आयल होई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी। और चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमार सभी लेटेस्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे।